काले हैं तो क्या हुआ, दिल वाले हैं। काले हैं तो क्या हुआ, दिल वाले हैं। हम तेरे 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 चाहने वाले हैं। हम काले हैं तो क्या हुआ, दिल वाले हैं। हम काले हैं तो क्या हुआ, दिल वाले हैं। ई गनवा तू का लगेते हो? तू तो गनवा? करिया हूं ना। अरे गनवा गा रही है, मजा आ रहा है गनवा गावे में। एकर पीछे ढेर कहानी है। कौची कहानी है? कहानी बैठी था आज सुना भाई, वाह। चलो चलो। बैठमी त ना, ऐसे बैठ के लंबा चौड़ा कहानी है त ऐसे थोड़े होता है, सुनावे लगी बैठे पड़ता है। बैठी। हाँ, हवा भी है तो है ना। हाँ। चश्मा बड़ा बढ़िया लेकिन पहन लिया तू। तू ही लग देली है। हाँ, कहानियां बतावा। हाँ तो देखी, अमेरिका में कौची होले ना कौची? कि एगो आदमी के हाँ। ठेहुनिया पासपोर्ट दे के मार देलके। ठेहुनिया पासपोर्ट कौची होवे? गर्दनिया पर ठेहुनिया धर के चाँप देवी ना तक मुंह मुंह जिभिया निकाल जेती बाहर से। अच्छा। हाँ, उसे करके मार देलके, समझ ली। तो काहे ला मार देलके? आ मार देलके का तो चोरी करे के, चोर हली चोर हली कह के। हाँ। अब कैसे इंडिया में दो चार गो जगह मार देलके आदमी सब। अच्छा। चोर चोर बोल के ये सधुआ के मार देलके है। हाँ, महाराष्ट्र मार के ले। हाँ, और दो तीन गो मियाँ के मार देलके है दिल्ली में। हाँ। कि चोर है बोल के। हाँ हाँ। और उसी और मार देलके। तो अपना ही कैसे होबे है कि कहीं कुछ मरल को तो देख लेल को पहले कि उ कौन धर्म के है, कौन जात के है। तो अपना ये सब तो नॉर्मल हो गेलो, एकदम होते रहा है। हाँ, तो ये सब देख करके कैसे हल्ला हो जाए। हाँ। हैं, तो अपना ही उतना प्रोटेस्ट उटेस्ट ना होला ना। चार दिन आदमी बोलाल को फिर भुला गेलो साहब। जारी मैंने देख ले सोशल हाँ। मीडिया पे जोश छैले लो। हाँ। फिर ठंडा गेलो। तो अमेरिका में जाना ही धारा में जात कौची के बीच में झगड़ा चला है हिंदू मुसलमान से भी ज्यादा। कौची? करिया गोर। करिया गोर? हाँ, करिया करिया के ना पसंद कर है गोर कान। अजय पुलिसवा मरल की हले गोर, अजय मरले हले करिया। अच्छे। हाँ, तो रेसिज्म जो है ना, ब्लैक मैन और व्हाइट मैन और व्हाइट अमेरिकन ब्लैक अमेरिकन, हाँ, ये पूरा जोड़ पकड़ लिया। अभी अभी पूरा अमेरिका में आग लगल है, तूफान आयल है। ऐसा तूफान ना जो इंडिया में आवा ना, ये तूफान तो कुछ कर अरे ना कर लो। मैंने कहे के मतलब कि प्रोटेस्ट चल रहा है। हाँ। तो जितना एंटी सी ए प्रोटेस्ट होले ना इंडिया में, हाँ जी, ओकरो से ज्यादा प्रोटेस्ट हो रहा है सब जगह। और वहाँ यहाँ तक कि वहाँ के एक्टर एक्ट्रेस पूरा हॉलीवुड गोरा काला सब मिल के इसके खिलाफ बोल रहा है कि गलत बात है, इसे नहीं करना ना चाहिए। बतिया तो गलत ना वो तो है। गलत तो है, गलत तो इंडिया में होवे जे गलते है। हाँ, तो हम कही थी कि देखी इंडिया के जे एक्टर एक्ट्रेस हथिन, हाँ, वहनियो साथ में आ गेलथिन। तो इंडिया वाला कह इतना चूल मचल है। अरे होवा है, देखी इंडिया में कुछ होतु तब ना बोलथुन जाते। काहे? समझल? इंडिया उनका ना फर्क पड़ा है। विदेश जब अच्छा। आवा, विदेश के जब नाम मिलू, विदेश में कुछ होला हाँ। तो पूरा चाय चुकुर चाय चुकुर केलथुन। हाँ। समझल नहीं, पूरा उनखर ना कुछ लंगटे होके नाचे लगलथुन। ये जी बतिया तू सही कहा। इन्हीं के जाना कौची लगावा। हाँ। इन्हीं के लगा होना कि जरी सुन बाहरे वाला के लिए करे ना जरा इज्जत वाला। हाँ, हम जे जरी फेमस हो जेबे, जरी जवान जेते साहब, उन्हीं के मतलब नहीं, मतलब उन्हीं के रहते रे त उन्हीं प्रचार करते रे। कौची के? फेयर लवली के रे। हाँ जी, तू सही कहते हो, फेयर लवली लगाए या गोरा हो जाए। त अब शाहरुख खानमा के देखा नहीं, कहा है बाहें फैलाओगे तो कंधा बन के रह जाओगे। हाँ, हेयर फेयर हैंडसम। हाँ हाँ, फेयर हैंडसम लगाओ। कहा करिया नियन लौका है तो कहा है कि तो झाड़ू मारे वाला, करिया नियन लौका है तो कहा है तो कपड़ा साफ करे वाला है, तो अथी करे वाला है और नौकर बुझे लगे कौची। मतलब तू तू मतलब कौआ और कोयल दोनों तो करिए हो भाई रे। हाँ जी। लेकिन कोयल के आदमी पसंद करे है, कहे ओकर गुण ओकर आवाज से बोली हाँ। से व्यवहार से। सही बात है। है आ कौआ के मारे ढेला। हाँ। तो जितना अमेरिका के गोरकन हथिन ना, हाँ। ई उज्जर कौआ हथिन। अच्छा। कौची हथिन? उज्जर कौआ। उज्जर कौआ। हाँ। उनके व्यवहार ना सही है ना। कोई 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 करते रहते ना, सब ना करावथिन, एक आध गो करावथिन खाली ना ज्यादा कराथिन ता। तो ये गलत बात नहीं है भैया। गलत तो है ये। आ सबसे बड़का तो हिपोक्रेसी यही है। हिपोक्रेसी, हिपोक्रेसी समझे है ना? हाँ, वो अच्छी वो मतलब आ, दोगलाई रे। दोगलाई। दोगलाई। हाँ, सीधा दोगलाई। सीधी भाषा में अपन में कही ना दोगलाई, ओकरे हाँ। हिपोक्रेसी बोलल जा। दोगलाई, दोगलाई। हाँ, दोगला के जन्मल जे रहा हथिन। हाँ, दोगला के जन्म। हाँ, तो जितना तू एडोब फोटोशॉप के देख ले ऑफिस, हाँ। फेसबुक से लेकर के इंस्टाग्राम तक के ऑफिस स्नैपचैट भी हवा। हाँ, सब के अमेरिके में ऑफिस है। तो काहे बनल की सब ऑफिस वहाँ पर ही? बताही ना, इंस्टाग्राम पर रेसिज्म के खिलाफ विरोध कर रही थी ने। हाँ। जरा पर 10,000 फिल्टर लगा के रखल हो कि गोर हो जा बढ़िया दिखा। ये जी बताही। बतिया से लेकिन सही कहल एकदम फिल्टर लगाए वाला बतिया क्या एकदम। दोगला के जन्मल है कि ना है? हाँ, एकदम है। ऊपर से फिर कहा है कि रेसिज्म के खिलाफ विरोध करिए, इंस्टाग्राम पे, सोशल मीडिया पे, सब जगह तो तू रेसिज्म फैला के रख नहीं रहे। हाँ जी, तू बढ़िया रहते हो तो काहे फिल्टर लगाते हो 10 गो? जैसा है, जैसा फोटो आइलो वैसे जाए हमनी के वीडियो के देख लें। तब? हमनी जैसा नहीं खाली चश्मा में लगावे, चश्मा में लगावे कौची है हमनी के गोरा ही है इधर ना। जैसा नहीं गोर करिया जे भगवान दे देलथिन तो प्रकृति के देन है। ना लेकिन तो स्मार्ट लगा है। अभी बीच में मत टोक हमरा। अच्छा ठीक है। हाँ। हाँ। त जे भी मिलले है प्रकृति के देन है, जैसे ही औसी एली सबके पास। तब आऊ का? उतना सोचे के तो है हमनी ना के। जकरा पसंद कर रहा करते, जकरा ना करते ना अरे करते। तो पूरा दुनिया देश में तो यही चीज फैलल हो। अब जैसे कोई के नंबर तंग कर रहा हो, हाँ। तो ओकरा व्हाइट लिस्ट में कहना, ओकरा ब्लैक लिस्ट में कहे डाला ही। हाँ, इहो बतिया सही हैं है। इलीगल तरीका से जे पैसा धन कमावल जाए, हाँ। और तू व्हाइट मनी कहे ना कहीं, ब्लैक मनी कहे कहे ही। यस, you आर हैं? राइट। रेसिज्म है कि ना है? एकदम राइट ये है। कैसे खत्म होती? इसे खत्म होए वाला बात हो, एकदम का बोलियो हम सब दोगलाई है, दोगला पूरा सब दुनिया इच्छा दोगला शक्ति वाला बात हैं? दुनिया दोगला, हमरा दिमाग खराब हो जा। अरे तो तू काला पकड़ा था गानवा लेके एक बार आओ सुनावा ना हमरा। अरे हां चालू कर दे माइक। हां अरे हम काले चुप रहना तू गे, हमरा गावेन दे। हम काले हैं तो क्या हुआ दिल वाले हैं, हम काले हैं तो क्या हुआ दिल वाले हैं। इसको नेशनल एंथम बनाइए अमेरिका का। हाँ, हम तेरे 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 चाहने वाले हैं, हम काले हैं तो क्या हुआ दिल वाले हैं। महमूद महमूद। हाँ, महमूद को, महमूद का स्टेचू ऑफ यूनिटी हटाइए, महमूद जी का यूनिटी लगाइए, और मोहम्मद रफी जी का जो है स्टेचू लगाइए अमेरिका में। हाँ। एकदम नेशनल एंथम आपका होना चाहिए एकदम। हम काले हैं तो क्या हुआ दिल वाले हैं, हम काले हैं तो क्या हुआ दिल वाले हैं। लगलो ना बढ़िया, ठीक बात कह रही है ना? ऐसा बतिया कहलो कि बढ़िया लगबे करते। एकदम सही बात है, अमेरिका के बनना चाहिए ना, हम काले हैं तो क्या दिल वाले राष्ट्रगान। हाँ एकदम बनाऊ हाँ। सबके। हाँ, और ज्यादा भेदभाव ना करू, सब एक हथिन, इंसान हथिन। एकदम ना आस पड़ोस जेकरा देखो सबके गला मिलाऊं, चुम्मा लेऊं जरे में ना निकी। चुम्मा ना, थोड़ा सोशल मतलब डिस्टेंसिंग रखे। हाँ मतलब ऐसे। व्यवहार बढ़िया रखना हाँ, है। एकदम ठीक है। हाँ। और ऐसे ही जे कुछ कह दल के तो लाठी पहना लेके मारे ना निकल जाना। ना है ना ना एकदम दिमाग से काम लेऊं जी सब। जी। और ये जो वीडियो अच्छा लगलो तो लाइक शेयर कमेंट तो करबे करहु, आ चैनल ला जाके सब्सक्राइब करू, सब्सक्राइब यूट्यूब पर करू, जी। और इंस्टाग्राम पे फॉलो भी करूं। जी। और भैया के ससुराल में भी भेजहु, सौली सरहद सबसे सब्सक्राइब करवाहु, हाँ, है ना? हाँ। सब कुटुंब से सब्सक्राइब करवाहु, सबसे एकदम करवाऊं। तला जय मगा, जय बिहार, जय जय हिंद। हिंद।